बेवफ़ा जी बेवफ़ाई ते छिछीअ खां असांजो प्यारो भाउ बहितरीनु शाइर मिठल जूणे जो पंहिंजा अहसास लिखे थो। हा मुंहिंजा प्यारा पहिरीं वक़्तु गुज़रियो वञे ऐं माण्हू मटिजो वञनि, शायदि वक़्त सां गॾु तूं बि मटिजी वें। तोखे नाहे पतो त हिन मिठल जूणे जे तोखे केॾो चाहियो आहे, तोसां केॾो प्यारु कयो आहे। अॼु हुनजा सभई प्यार तो विसारे छॾिया, हुन जूं सभई मोहबतूं तो विसारे छॾियूं। असां खां का ख़ता थी हुई त ॿुधाए छॾी हा पहिरीं, पर ईअं वचन वाइदा करे कोल ऐं करार करे अॼु विसारे वेही रहणु, इहो तोखे मुनासिब त नाहे पहिरीं। असां त तोखे पंहिंजे सिर जो साईं सम्झो, हीअं जो हार सम्झो, दिली दिलदार सम्झो। असांखे को पतो न हुयो त तूं ईअं ई अधु राह में रुलाए हलियो वेंदे। असीं त अॼु बि तुंहिंजी राह निहारियूं था, तोखे सारियूं था। वक़्तु गुज़रियो वञे, बसि ॻाल्हियूं रहिजो वञनि। हा त सिर्फ़ु यादगिरियूं ई रहिजी वियूं आहिनि पहिरीं। उहे ॾींहं यादि ईंदा आहिनि जॾहिं मिठल जूणे जे लाइ तूं रुअंदो हुएं, राह निहारींदो हुएं। अॼु उहो मिठल जूणे जो त साॻियो आहे, पर तुंहिंजा प्यार मटिजी विया, तुंहिंजूं ॻाल्हियूं बदिलिजी वियूं। उहे वचन वाइदा तोखां विसरी विया, उहे रातियुनि जो कचहरियूं सभई तो विसारे छॾियूं। हा मुंहिंजा प्यारा पहिरीं चांडोकी राति हूंदी हुई, तूं ऐं आउं हूंदा हुआसीं। मिठियूं मिठियूं ॻाल्हियूं हूंदियूं हुयूं, जीअण ऐं मरण जा वचन वाइदा हूंदा हुया। अॼु उहे सभई ॻाल्हियूं तोखां विसरी वियूं त कीअं विसरी वियूं। चवंदा आहिनि त माण्हू मौसम वांगुरु मटिजी वेंदा आहिनि। शायदि मौसम मटिजे पई ऐं तूं बि हुन मौसम वांगुरु मटिजी वें पहिरीं, पर घटि में घटि कलो का ॾींहं यादि करे हिकिड़े पल जे लाइ सोचींदो कर त कंहिंजी एतिरी मोहबत चाहत खे ठुकराइणु मुनासिबु नाहे हूंदो पहिरीं। आउं त अॼु बि तोखे सारियां थो, तुंहिंजी राह निहारियां थो। हीउ मिठल जूणे जो अॼु बि तुंहिंजो आहे, कल्ह बि तुंहिंजो हुयो। न कॾहिं तोखे विसारियो आहे, न कॾहिं तोखे विसारे सघंदुसि। सॼण तुंहिंजी सिक में जीअं तरां तीअं तार, सॼण तुंहिंजी सिक में जीअं तरां तीअं तार, तूं ई रहीं रूह में, तूं ई अखिड़ियुनि ठार। पहिरीं तुंहिंजे पार वाॼाईंदे वरी हथिया। विसरी